लफ्ज असा बुदूत में वह हथ के इज्जत कुरान पाक में अल्लाह सुबाना वाल फरमाइंदा वो इज्जत मंतशा वह तो ज़िलो मंतशा यानी इज्जत दियण वारो वो अल्लाह सुबाना पर अस दुनिया में यो रिवाज है कि इंसान समझ इंसान ही इज्जत दौलत से उनकी इज्जत शोहरत सां हुनजी इज़त वधे थी ऐं मक़ाम सां हुनजी इज़त वधे थी हक़ीक़तनि ईअं न आहे इज़त कंहिंजी जेतिरी आहे अला साईं जी अला साईं जे नज़रनि में आहे उनजे साम्हूं आहे पर अॼु जेको असां डिस्कस करण वारा आहियूं हथ खे इज़त छो त हिकिड़ो कानून ठहियो आहे पंजाब असैम्बली में जंहिंखां पोइ प्रोटेस्ट शुरू थी वियो आहे सहाफ़ियुनि जो ऐं ॿियनि इदारनि जो वजह इहा आहे कि हथ के इज ज है कि अगर कें मू की इज्जत को उछलायण की कोशिश करे या इज्जत के नुकसान पहुंचाने की कोशिश करे कि अज मे वे स्वीपिंग स्टेटमेंट दईस बे माँ की इज्जत घटज वह हथ के इज्जत या डेफेमेशन जो केस मुते दायर सके तो मुके सजा थे थी, थी। यू कानून पंजाब असेंबली में कल पास थो जुरू थी यही गाल चई है कि यकीन यू कानून थन घुर्ज पाकिस्तान में इन कानून की अशद जरूरत है हर कंहिंजी इज़त हिन महिल महफ़ूज़ न आहे चाहे उहे असांजा ॿार हुजनि चाहे उहे असांजा वॾा हुजनि चाहे उहे सियासतदान हुजे चाहे को ब्यूरोक्रेट हुजे ॾिठो इहो ई वियो आहे की सोशल मीडिया जी ताक़त खां पोइ कंहिंजी बि इज़त महफ़ूज़ न रही आहे ऐं यकीन अॼु जे दौर में अहिड़ी कानून साज़ी थियणु घुरिजे जंहिंसां इहे इज़तूं महफ़ूज़ थी सघनि तव्हांजे साम्हूं हिकिड़ी मिसाल रखां दुबई पाकिस्तानी लाही वेंदा आहिनि तव्हांखे ख़बर आहे हाणे त दुबई में अगरि को माण्हू ॿिए माण्हू खे गार बि ॾेई छॾे तो वो पुलिस के सदी और हमरा के अरेस्ट कराई दो पर पाकिस्तान में अड़ो को कानून ना है पाकिस्तान में तो वह कम मूल गार बंद गारे वही गाल तो यानि हत के इज्जत यकीन पाकिस्तान की जरूरत है पर हाँ प्रॉब्लम थ्रॉब्लम यो थे सहाफतीी बिरादरी है जो एतजाज पी करें ऑल ओवर पाकिस्तान उन चवण है कि कानून के तहत जदी सहाफ़ी खबर हल्दी है खबर का लिखल जराए सोर्स उहे सोर्सिस सहाफ़ी रिवील न कंदा आहिनि हाणे जेको पंजाब असैम्बली कानून पास करे कयो आहे हुन जे तहत उहे सोर्सिस रिवील करणी पवंदियूं त यकीन हिकिड़ो वॾो धचको आहे छो जे करे अॻु में सहाफ़ी पंहिंजे सोर्सिस खे पंहिंजे ज़राइ खे लिकाए करे प्रोटेक्ट करे हुन मां ख़बर कढी करे अहिड़ी एक्सक्लूसिव ख़बर जो कंहिं वटि न हुजे उहो तव्हांजे साम्हूं आणींदा हाणे उहे न आणे सघंदा छो जे जॾहिं ज़राइ ऐं सोर्स खे ख़बर पइजी वेंदी की हाणे मुंहिंजो नालो बि अची सघे थो अगरि हिन ते केस ठही वियो हिन ख़बर खां पोइ त पोइ मुंहिंजी नौकिरी बि हुई ऐं बि मरी वेंदुसि यकीन सहाफ़ती तनज़ीमनि खे हिन ॻाल्हि ते वॾो दुख غم रंज आहे ग़म आहे ऐं उहो رائے था قانون आज़ादीअ इज़हारे राय حصو कानून आर्टिकल ऐं आइन जो हिसो आहे उन ते इहो हमिलो आहे ॿी जंहिं शइ ते एतिराज़ु कयो वियो आहे की जंहिं माण्हुनि ते हथ के इज़त हिन क़ानून जे तहत केस ठहंदा उहे कंहिं अदालत में कोन स्पेशल ट्राइब्यूनल्स ठाहियूं ट्राइब्यूनल्स में जजिस हाँ तक इन्फॉर्मेशन शेयर कई वही, तो वही है कि उनमें हाई कोर्ट जहा न नंबा यकीन अगर हुकूमत ज मनपसंद अदालतू हुकूमत ज मनपसंद उनमें जज वेठा हुकूमत ज मनपसंद केस टा तो वही यकीन

तहफ़ुज़ात आहिनि हुननि खे तव्हां एड्रेस करे पोइ अॻिते वधो ऐं क़ानून साज़ी कयो पर इहो न थियो आहे त यकीन अॼु असांखे डिस्कस करिणो आहे पुछणो आहे ॾिसणो आहे की छा हिन क़ानून खां पोइ ऐं स्पेशली छो जे करे रुगो पंजाब में अञा ताईं ठहियो आहे सॼे मुल्क में ठहण जी ज़रूरत आहे हथ खे सॼे कानून खे पर हिकिड़ो नेशनल एजेंडा साम्हूं रखी करे हिकिड़ो नेशनल परसेप्शन इमेज पाकिस्तान जो साम्हूं रखी करे अहिड़ो कानून ठाहियो जो सभिनीनि स्टेक होल्डर्स खे बि ऑन बोर्ड वठी करे इहो क़ानून ठहणु घुरिजे अहिड़ी ट्राइब्यूनल्स जंहिंमें हुकूमत जा ई केस हुकूमत जी अदालत हुकूमत जा जज जेकी इन्हनि आवाम खे अञा गुसो ॾेवाराईंदा दे, ऐं मुश्तल कंदा छो जे करे असांखे ख़बर आहे की असांखे ख़बर आहे की अॻिमें